केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे तने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे तने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। मारी ले चाकू दिल में हाथ ले चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे छौड़िया फकीर है। मारी ले चाकू दिल में हाथ ले चीर गे तोरा खातिर बह न जाइबो छौड़िया फकीर गे। बचपन के छियो याद गे हम करैली हो प्यार गे बचपन के छियो याद गे हम करैली हो प्यार गे घुट घुट के जी हमले बहु गे कलेश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। क्रिया छौड़ी देन रिहिया गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे तोड़ के भी सवास है। खैने रही क्रिया छौड़ी देन रिहिया गे चल जाबी जहान हमर तोड़ के भी सवास गे। कहै छौ बनसी धर गे सुधीर के जइमे घर गे कहै छौ बनसी धर गे जइमे सुधीर के घर गे सोनू अजैया फसतौ बड़का केस में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे केना के जीवो हम गे तू के जेबी गम गे तने बतलाई दे रहबे कौना देश में तोरा ससुराल अइबो पागला के भेष में हम मिले अइबो पागला के भेष में। जय मां कत्यानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी एक कन्या।